चैतन्य दी माया शक्ती। हा। ओ याडी नामेर कळस मांडे। शाबास। शेर अंगाडी हमार गोर गावण्या। वाह। ओ याडी मलाई स्वाई। हा, कार्यक्रमेन सुरुवात करीन महाराज। कारण की, हा, हा, हमारो संत सेवालाल महाराज। वाह। शेर अंगाडी ओ माऊलीन बलायो। ओ याडीन बलाताणी। हा। ओ कार्यक्रमेन सुरुवात कीदो छ। वाह, वाह, वाह। कोनी काई? वाह। गाडीरो धुरकरी। हा। हमारो सेवालाल बापू। खरं। ई वाजा दिनो छ। हा, हा। कोनी काई? वाह। वाजा दिनो छ। तीन वाजा दिनो। हा। नंगारा। झांज। थाळी। थाळी। कोनी काई? अन आवाज नाळी नाळी। नाळी नाळी। शाबास। आता मिठो धाक आवाज छ। वा, तिन्ही जर एक किदे तो? हा। हा। एक सोर बणच। बणच। ओन केवेल नंगारा। हा। झांज आणि थाळी। थाळी। ओर बणो भजन। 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 हा। कोनी काई? वा। भ म्हणजे भगवानेरो। भजन। ज म्हणजे जनता सारू। हा, जगे सारू। न म्हणजे? हा, नरदेर विचार। हे नरदेर विचार छ। वा। इसे आत कळजाव छ। कळजाव। आणि ध्यान लगान भजन सांभळणं लागत। वा, वा, वा। भजन कोई हसी मजाक करो छेनी। छेनी रे। कोनी काई? हा। भजनेन चित्त लागच। वा। कोनी काई? भजनेन चित्त लागच। चित्त लागच। हा। कोनी काई? जना भजन कळच। कळच। नी तो भजन छे। कळेनी महाराज। वा, वा, वा। करून बापून बलाताणी। हा। अंगेरी शेताम जायेर छ। वा। कोनी काई? हा। रुढी रुढी आजो भीमारो बाळ आजो रे, पोरारो सेवालाल। आजो, आजो भीमारो बाळ आजो रे, पोरारो सेवालाल। रुढी रुढी आजो भीमारो बाळ रे, पोरारो सेवालाल। आजो भीमारो बाळ आजो रे, पोरारो सेवालाल। आजो, आजो भीमारो बाळ आजो रे, भीमारो सेवालाल, पोरारो सेवालाल। हा भाई। तारे बिना कुण काही हमजे ना। भेदाचे दोरे गिरधारी, भेदाचे दोरे मुरारी। गतमणी गतारी बाला दोरे, पोरारो सेवालाल। पोरारो सेवालाल, पोरारो सेवालाल, पोरारो सेवालाल। ओ, ए भिया, ओ। गड पवरान भाया बळना को काशी। आहो। गड पवरान भाया बळना को काशी। तारे बिना गोर वेगे वनवासी। पोरारो सेवालाल, पोरारो सेवालाल, पोरारो सेवालाल। गड पवरान भाया बळना को काशी। वा, वा, वा। तारे बिना गोर वेगे वनवासी। हा, हा। कोनी काई? वा। ए बापू। हावनी। हमारे समाजेन तू आऊ कोतो। कोतो रा। काई मिना चले गे साला आजो रे। हा, सेवालाल भीमारो नंदलाल। कोनी काई? वा, वा। नंदलाल। हा। हे मोतीवाळा, हा। तार सारू बाल गोपाल वाट देखरे छ। देखरे छ। समाज तार सारू वाट देखरो छ। हा। समाज हमारो एवढो धासरो छ, एकोबा करे सारू। हा, आजो रे बापू। तोन आणू लागे छ। हा। कोनी काई? वा, वा। हमार समाज तो जागेप छ। हा। पण हमार भजन्या जिमेर तीन धासरे छ। कोनी धासरे से जागेप छ। अरे, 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 काई केन अपार छेनी। हा, हा। कोनी काई? वा, वा। धिंगाणो करना के। हा, हा। कोनी काई? वा। हम तो कहते कि हमार भजनेवाळे तीच गाम खराब रे छ। कोनी, हा। समाज खराब रे म्हणजे भजने ती। हा। समाज आछो छ। वा। समाज आछो छ। आछो छ। हा, बोलेवाळा खराब छ काई पण। युट्यूब पे सामने देख लो ना। हा, चाले तो चाले तो, आपण काई करायचे? बोलते हिंडच। हा। हा, एक जारे दी टकड़ाच करते हिंडरे छ। हा। काई काई बोलणू छ काई वो? हा। अरे भगवान, ओ सारू मोतीवाळा। हाओ। एक वेळा तोन आणू लागे छ रे। हा, हा। कोनी काई? हा। सात पिढी री भाया के गोरे बसना। ए हा, हा। बोला। भाया, एगो बताना, आऊ के गोरे भाया जवानी रे दन। वा, वा, वा। बाल गोपाल देख जवान। पोरारो सेवालाल, पोरारो सेवालाल। पुकारे भाया तारी खबर। ए, बोल, बोला। केना पुकारे भाया तारी खबर, कुलके दटियान मेरा ऊपर। पोरारो सेवालाल, पोरारो सेवालाल। पोरारो सेवालाल, पोरारो सेवालाल, पोरारो सेवालाल, पोरारो सेवालाल। हे मोती घडियान सत्संग बाबा। हे अमृत पिऊन भरली गो वनवारी रे। बाग लगायो तोरेरो। वा, वा, वा। बागे बाजार लगायो गेरो। वन पाणी, वन पाणी, एक दाडे रोरा। बाग लगायो तोरेरो, ओ बागे बाजार राजे लगेरो। वन पाणी, वन पाणी, एक दाडे रोरा। असो घडिया बळताई सत्संगी माताणी। हा। नानक्या मोठ्यावर मर्यादा रखाडी चाय। शाबास। कोनी काई? अरे मनक्या, एखादी बुजुर्ग क्या करना? हा, हमार भांजो गणेश टेलर, हमार भांजे समुती, ये भजने बदले माई 51 रुपया देतो, धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। कोनी काई? करताणी, हा, कारण, हा। मनक्या, एक बुजुर्ग कन जाताणी आछे विचार ले जाय, नरदेर विचार करे जाय। वा। कोनी काई? हा, हा। कोनी काई आची मला वात मळच। हा। तो दुसरे कन मळच काई? मळेनी। मळेनी, मळेनी महाराज। हा। करताणी आछे मनक्या कन जाताणी। किम चलो गो गोरगरीबेर दाता। हा, गोरगरीबेर दाता सध्या। पोती पुराण रे। समाज सोबत रेणू लागे। हा। समाज सोबत रेणू लागे, समाज संवादेम रेणू लागे, समाज वात मानणू लागे। हा। कोनी काई? वा, वा, सुखे दुखेम रेणू लागच। एना समाज माई नाम निकळच। नाम निकळच। कोनी काई? हा। करताय भजन करच। हा। कोनी का? समाजे मा मान पावो। करताय के प्यारे भाइयो। हा। अबे लोग इसमें बोलो। शाबास। आणि शेवटेर एक अभंग बोलतानी म बंद करेवाळो छु। हा। आणि हमारो अनिल महाराज बोलेवाळो तो रोटे छ। हा। कोनी काई? करताय भजन काई कच महाराज। हा। हा। चराचर माई वास करेवाळ। वा रे भाई वा। चैतन्य आदि माया शक्ति। हा बा। याडी जगदंबा। वा, वा, वा। सेवा भाया। शाबास। जेठालाल महाराज। बरोबर। हा, नाईक साहेब। वा, वा, वा। ये समाजे माईती वेतानी चले चलेगे महाराज। आगे चलती है गोली। पीछे हो रहा है आवाज। पीछे हो रहा है आवाज। आवाज। वा, वा, वा। जेर भरोसे पर आपण गाडी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। उ सेवा भाया छ। बरोबर। कोनी का? हा बा। भविष्यवाणी केवाळो। सेवा भाया छ। जेठालाल महाराज। वा रे वा, वा, वा। कोनी का? बरोबर। समाजेन भक्तीर वाट वताळो। वा, वा, वा। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज। महाराज छ। बरोबर छ। वा रे वा। समाजेर माई नायकेर पदवी देन गोवी। वा, नाईक साहेब छ रे बा। तो नाईक साहेब छ। बरोबर। कारण सेवा भायान प्रार्थना कर। हा बा। कार्यक्रम सुरुवात करायच। वा रे वा। जय सेवादास हरी। वा, वा। बोला, बोला, बोला। हा, वा। ए जय सेवादास हरी। लागी दुनिया सारी, बिगड़गी दुनिया सारी, भूमि पर बाप भारी भाया। ए जय सेवादास हरी। वा रे भाई वा। पूजा करू छु तारी रे हरी, पूजा करू छु रे तारी। ए जय सेवादास हरी। तारी रे हरी, जय सेवादास हरी। जय सेवादास हरी। बदलगी दुनिया सारी, बिगड़गी दुनिया सारी, भूमी पर पाप भारी भाया। हे जय सेवादास हरी। इस दुनिया में वाह, वाह, वाह। शुरुआत करें सर राजू। वाह रे भाई वाह। इस दुनिया में सब कुछ मिलता है। वाह रे बाबा। इस दुनिया में सब कुछ मिलता है। से मळच। वाह, वाह। चांदी मळच। सोनं मळच महाराज। हिरा मळच। मोती मळच। तांडरी मरगी तो मळच। मळच। दुसर कट लेतो आहो। वाह, वाह, वाह। तीन बात मळेनी। हा वा। पिसाती। बरोबर। ई जे पिसा छ मार हाते। शाबास। ये ती तीन बात मळे। मळेनी महाराज। कुणस मळेनी? हा, तीन बात। कुणसो मळेनी? वाह, वाह। चलो गो जको। बाप पिसाती मळेनी महाराज। बेटी जको। याडी पिसाती मळेनी। अनिल महाराज बोल रो जको। आवाज पिसाती मळेनी। मळच मामा? मळेनी, मळेनी। इस दुनिया में। हाँ, सब कुछ मिलता है, लेकिन माँ बाप नहीं मिलते महाराज। माँ बाप। हाँ। नहीं मिलते। बरोबर। असो बाप चलेगो। हा बाबा। जेर दी बेटा। वा रे बाबा। आणि एक बेटी। बरोबर। गुणवान बाप चलोगो। चलोगो रे बा। ये परिवार माहिती? हा। गुणवान बाप। चलोगो महाराज। चलोगो। वा रे बाबा। बेटान आचो वळण लगान चलोगो। शाबास। एक छोरा ढोलकी मास्टर छ। हा बाबा। अन ये अवस्थाम आणो केर सारू छ म्हणा। वा रे बाबा। फक्त हमारे रामे सारू आयो छू। बरोबर छ। आणि वोरे बाबा सारू आयो छू। हा बाबा। बरोबर छ। बरोबर। नाही तो राजू। शाबास। आज 20,000 दिने वेते। वा रे बाबा। तरी या अवस्थाम कोनी आवतो। कोनी आवाळो। पण ई मनक्या सवार आपणेन दकायवाळो। हा, छेनी। छेनी। वा रे बाबा। कारण? हा बा। का केरो छू मा? वा रे बा। से बात मळच। मळ जाय बा। पण याडी बाप। मळेवाळ छेनी। मळेवाळ छेनी। ये चाले विषय परिया अमर दाऊसिंग महाराज इंदूर सामुती भजने परिया 51 रुपये देणगी, धन्यवाद। ओर साथोसाथ सतीश मंडप इंदूर सामुती 21 रुपया, गणेश टेलर इंदूर सामुती 21 रुपया, ओर साथोसाथ देशा हरिसिंग चव्हाण रेवाळ लसणवाडी। वाह। अब हो। शक्यतो गर्व करेर दन रेगे। छेनी, छेनी। घमेंड करेर दन। छेनी महाराज। छेनी। वाह। पिसा टकार बडाई वतायेर दन। दन छेनी। म आवडा घर बांधो। हा, अतरा मारकन रुपया छ। छ। दी तीन सिलापेर रूम छ। बस। हा, वो दन लारच चलेगे। वो दन चलेगे मामा। बरोबर। अब काई केर काम? छेनी, केरकन कतरा रुपया हसाब छे महाराज। हसाब छेनी। बरोबर। केरकन कवडी इस्टेट छ। हसाब छेनी। हा। बरोबर। बरोबर छ। हा। अब पिसा मिसा जरा कमी कमाव। बरोबर। विनंती छ मार समाजे। हा। पिसा टका जरा कमी कमा। हा। बरोबर। पण आवलाद घडा। हा, ई चले जाव। ई चले जाव। बरोबर। बरोबर छ। हा, म्हणे। भीमा नायक। वा रे वा। पिसा कमाय। कोनी कमाय। कधी प्लाट लिदो। कोनी लिदो। कधी कारखाना खोलो। हुड। एखादी संस्था खोलो। कोनी महाराज। कोनी। वा रे वा। तरी सेवालाल बापू। बापू कच। वर छोरार नाम। वा, वा। सेवालाल। बाप कच लो। बाप कच। बरोबर। रामराव महाराज है ना? हा, बाप कच सारी जग। सारी जग। बाप कच, पिसा उंदूर लार लागे महाराज। पिसा उंदूर लार लागे। बरोबर छ। पण वो पिसा लार कोनी लागे। लागे कोनी। संतती घडाव, संपत्ती घर बेटू पामणी आवच। बरोबर छ। बरोबर। आणि आज भी ये संतती घडगी। हा, तो संपत्ती आजे लगू खुटेनी महाराज। आजे लगू खुटेनी। बरोबर छ। का केरो छु? हा। एखादी master, doctor, engineer. वा रे वा। मावरेन जाव तम। जाव, जाव, जाव। वंदूर घरे संस्कार देखो। संस्कार आदर्श। हा बा। वा रे वा। सांभळो याडी हो। हो। वंदू घरे आदर्श। आदर्श महाराज। मास्तर घरेही नविये। नविये। तरी वंदूर सजार कर। या। हो मामा, बसा। बसा मामा। चहा पाणी घ्या। नंतर? हा, पप्पा मार्केटमध्ये गेले। पप्पा मार्केटमध्ये गेले। नंतर भेटून जा कच। नंतर भेटून जा। वा, वा, वा। केंदूर बालबच्चा? वा, वळणे वा, संस्कारे वा। शिके पढे लोकूर बालबच्चा। बरोबर। आणि ऊच पामणो। आपणे घर आये। आपणे खेडाम आये। हा, आपण अंगणवाडी वाळ पामणे कनेन रमू करिये। वतेन रमू। पामणे कनेन रमिये। रमिये, रमिये। रमिये, रमिये, पामणेनच खजाय। पामणेनच खजाय। पामणेन किये। पामणेन किये। ततेर छी मामा। ततेर छी मामा। तना शिकाय। तना शिकाय। पण 10 रुपया दनी। आपण वाघ। आपण वाघ। बरोबर। बरोबर छ। हा। ई बालबच्चा। काळेर गरज, आवलाद घडाव महाराज। आवलाद घडाव। वा रे वा। बरोबर छ। बरोबर। का केरो छु मा? हा। आज आखीम आसू छ मारे। बरोबर। मुंडेम कोळ छ। कोळ छ। वा। आवडा बुद्धिवान मनक्या। शाबास। जर ग्रॅज्युएशन वेजावनी। वा रे बाबा। तो आज माहूर तालुकाम अनिल महाराज PSI रेवाळ। वा रे, काय? मग? तू? हा। PSI? PSI रेवाळ माहूरे। भगवान, आवडा को पोलीस किती रच? अरे PSI रेवाळ माहूरे। तार आवडा आवडा हमार माहूरे माई टरबूजा छ। PSI। ही जिन करी तो अवघडच छ बडा। अरे बेटे जन पूछनी आत आवडा को पोलीस सोबत काही धणी? मासी। हो। PSI रेवाळ। आतेर लोक तो मार मुरून ठाळेन दाबन डिग्या वाळ ते आवडा को PSI थाळो तो बस काही धणी। अरे माथेम टोपी रेवाळ। टोपी आईनी महाराज, मातो हलकोच तारो, टोपी मोट वस्तो। कडेन बेल्ट रेवाळ। बेल्ट आईनी, बेल्ट सरकेची हेट पड जावाळ तो कड हलक जता। ये साहेब साधारण मनक्या लागच के? एसी गाडीम रेवाळ रू। अरे, लेनी तो ना। काई वेगो? 6 लाख दिने तो पीए साहेबेम शोभेची नी भाऊ। बेन पीए साहेब सारू काई जाव? साधारण मनक्या लागच के? म्हणजे? हा, paper out of काऊन लाग? काय लागे वाळू? Physical out of माव लाग। अरे, मार दे वाळू। 7 किलो गोळा फेकून लाग। फेक दे वाळू। 16, हा? गोळाही फेक द्या। हा? सेकंद नसू माग मार। अरे, धास दे वाळू। बाप रे। तार फिजिकल वेगो, तार पेपर ही वेगो। हा। 36 इंचेर छाती लागच अन 6 फूट हाईट लागच। आपण छाती काई छेनी काई? तार छाती 23, हाईट 3.5, काई कीचड लगान चोपडा तो। सोबत जागडा पोलीस। बेन का केरो छु म? हा। हा, रेगो पोलीस। पोलीस रेगो। पोलीस। रेगो। आवडा बुद्धिवान बन गया। हा। अरे कोर्टेम सरकारी वकील रेवाळू। वकीली शोभेच नी। काय हो? काळो कोट हेट घिसावच। वकीलेनी लांबा बन गेला। बेन खरोच का मामा? हा। खूपच नानक्या दकाऊ चुकाई। चीज केवढा धनी तो तार आवडा आवडा डबरा रुमनाच मको। ए लखमापुरेम डबरा रुमनाच तार सरीक। उदे तार आवडा और पोतोच कस। वी, वी। हा, बरोबर छे। हा। बेन, नी दादा। हा। ई नानक्यान मोटो याडी। हा। ये मारो काई? तारो छेज नी। मारो काई दोष? हम ता काई तारो दोष केरे? यम मारो काई विलाज? तारो दोष छेज नी। यम काई मार दोष? यमाई दोष ताराडी तारा पेरोज। अबे मार याडी रोन मार बापेर काई छे? काई आबाला माहिती पडो काई बसत? म्हणजे? तमाकर दियाचा सुपर निकळे महाराज। दियाचा म्हणजे? तार भेन ताती लांब। हा, थोडसेक लांब। तार भाई ताती लांबो। थोडसेक। पण आखरी याच्यानं काही बोंडाळी लागली काही? ई याचा आपला आकुडकू काही? खरोच दादा लागेनच मोड बाप लागे। हा। मोड आपूच कुचू। हा। मोड बाप। हा। मोठो झाड कामीच काही पळाटी रो। हा, आणि झाड मोठोच आहे। झाड मोठे झाडेन बुंडा लागेच काही खूप। लागे नी महाराज। हा? झाड हालकोच चा पण करोटा माचोचा। तू हालकोची पण पाती भुंगा पकडनची नको। ए राजू। हा। खरं थोडा दनेर जीवन असेल। जीवन जरा। हा? हा। ए बे तुझं को याडी बा। वारे वा वा। ही दुनिया। हा, एक चलगी, डबल मळे नी। मळे नी। बरोबर। काय करू छु मग? हा। कुणा पाळो, कुणा पोसो। हा। कुणा लगायो कलम, याडी बापेरो ऋण फिटेनी। याडी बापेरो ऋण फिटेनी, तोन दिले जलम। कुणा पाळो, कुणा पोसो, कुणा लगायो कलम, याडी बापेरो ऋण फिटेनी, तोन दिले जलम, याडी बापेरो ऋण फिटेनी, तोन दिले जलम। अरे बाबा, बाबा। बाबा। अरे बा। भारी मात्र तेज लागा। वा, वा, वा। कुण पाळो, कुण पोसो, कुण लगायो कलम। वा, वा, वा। याडी बापेरो ऋण फिटेनी, दिले जलम। याडी बापेरो ऋण फिटेनी, भारी आछो दिले जलम। हानू खपका। हा। हानूच खपकारो। तू बल्लम खपकारो, आखरी बल्लम खपकारो। वर काही दोष नाही। यही काही खपकारो तू। काही दोष नाही केरी। बढिया चालेल। हा। तू बल्लम केरो मला। हा। आपण काय येडेन जायची। हा। हा। आरामेती चालेल। वधूनच काही किया। हा। 8-9 दन वेगे नींद छे। वा, वा। हमार पग किन जारी हमें समज रो कोनी। हा। पिसा, पिसा करन। पिसा, पिसा करन मर जाया तिन्ही वेन। काही को तू? आपण मको। हा। हा। काही करा। बेन पिसा मनक्या सोबत कत्तान वाव। आधी वाटे लोक। जेर सारू आपण मररेचा। हा। ऊ पिसा कत्तानी पुरत। आधी वाटे लोक मारा। बस। बस। वही होतो। वही छूट जा। हा। पालो पालो जाऊ लागत मनक्या। करन केरो छु म। हा। कुण पाळो, कुण पोसो। वारे भाई। कुण लगायो कलम, याडी बापेरो ऋण फिटेनी, कुण लगायो कलम, याडी बापेरो ऋण फिटेनी, भारी आछो दिले जलम। कतरा आछो जलम। वा, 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 वा। राजू। ये चालू विषय प्रिया रोहिदास अमरसिंग राठोड 21 रुपया, मंगलसिंग गोपाला चव्हाण 21 रुपया, नंदू मदन जाधव, मदन चव्हाण इंदुर सामुती 21 रुपया, सौ मीराबाई नंदू चव्हाण पापलवाडी 21 रुपया, विजय गोपीचंद राठोड रेवाळ आंध्रा, ए मामारो भाणजो इंदुर सामुती 101 रुपया देने के धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कतरा आचो जन्म छ। वा, वा, वा। राजू भ्या। हा बा। ई आंगळी कशेन दिने? वा रे वा। एवढी दे। कोणसा आंगळी मारा? ई आंगळी। चट्टी आंगळी। हा। मास्तरने बता देने लगीन सुट्टी वे जात होती। ई आंगळी। साधु संते टिको लगाय। ई आंगळी। दांत घसे। ई आंगळी। कळेक लगावणी सावित्री कचो। कळेक लगाव। आता एखादी बी तू जावडा जे घरे घे ना। छेनी मांगड्या, से डोकरी नाम पूछू पच बकूचू म। पिपळी, सकरी, शेवशी छे, पण सावित्री छे। बाकी छे से। हा। हा। राजू। वा। अंगुठा म्हणजे? नळदोय। ग्रामपंचायतेम हाजर, स्टेट बँकेम हाजर। अंगुठा विचारणी लाडकी बहिणीवाळे कसो काम कररो छ। लाडकी बहीण। बाप रे। हाव। जेमा तो मोडाफू। हाव। ई लाडकी बहीण काई आईच? आईच, आईच। आते माटी पाणी भरेला। हा, मनक्या मरायन आईच। आते माटी गोबर नाकेला। ई लाडकी बहीण मनक्या मरायन आईच मारा। अरे, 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 मारे घरे धाड हानूच पडी होता। हा। हा बरे? वा, वा, वा। मार घरे धाड हानूच पडी। हानूच पडी धाड। म कर्नाटकेती आय। वा रे वा। अन घरे कन आव। आव। मारा घरी फोन लगा। लगा। हॅलो। हॅलो। बोला। आओ। कच्ची बघ तू। पुसद। काय करीची? KYC करीचू। पासबुक। आय 6 वाज गे री है। हा, हा। हॅलो, वेनी। 6 वाज गे। आज 1 घंटा वेळ लागेल, लाईन होबी छू मारा। स्वयंपाक पाणी। हा, मार सामू छेनी आज वो। तू कते शिकजी? मको म घरे कन छू। मारा अंग चल को दी डोकणो पाणी लिया दाळ वर देस। बापू मर गोरे, हा। माझी पिसाई कोनी लाईच मको घरा। 1500 पाणी भरारीच। हवा। 3000 तो मनक्यान फाशी लगाना को। पिसा लियाई राजू। हा, लाई। 1500 लाई। 1500 लाई। काही मोडा बुवा नोटेन दाबती ना। बाबा, बाबा, बाबा। दाब दाबन, दाब दाबन। आता नाक। एवढी पर्सेम। हो। एवढी संदूकेम। हा। वो नोटेपर्यंत महात्मा गांधी वर आणला की। हा। नोटे ना। नोटे? ये तीर भाजीच कर नाकी। हा, नोटेपर्यंत पेट नंबर वडगो। हाव रे। बरोबर। करन केरो छू म। हा। हा, आतेर याडी खूप आची छ। आतेर याची बापू, आतेर सामकी याडी छ रे, हा। आतेर याडी खूप आची। खूप आची छ। सप्ताह तो 4 वाजताच उठ जावो। आतेर याडी। पच काई सेवा सुरुवात करेन, सासू ससरेन 7 वाजता वटाड कच। बाप रे। हा? परबाती उठी सासून कच कच, मा। मा। आरामेती मुंडो धो। आरामेती मुंडो धो। उठ। उठ। नसे डबोल। नसे डबोल। मुंडो धो। मुंडो धो। अन मलिदो खो। बाप रे। कारण आते डोकरी पिढी जरत गेली छे। हा, पण आते डोकरी मन मस्त। डोकरी डोकरा चिकणे चटच महाराज। वा, वा, वा। हा, सेवान छनी आत। हा। आलप छनी महाराज। वा, वा, वा। बरोबर छे। हा। कारण याडी बापेन जीवता प्रेम खरा। खरा। तेरवी करेल छ तो मत करो। पाचवी करेल छ तो मत करो। महाराज लोकून बलायल छ तो मत बला। हा। काई पण छेनी आमाती। हा वा। काई याड रो कोनी। काई पण छे। हे कधी साल भरी अनिल महाराज। हे। काई? काई भजनेर भरोसे छे काई रे? काई केरनी दाणे जाई धणी तू? ए राजू। अहो। काई येर भरोसे छे नी। छे नी, छे। पोसेवालो मालक। ऊच रे बा। ऊच। वा रे वा। गाडी चलायवालो। ऊच। ऊच। हा, हा। अरे, हो। कुणा पालो, कुणा पोसो, कुणा लगायो गळामा, याडी बापेरो ऋण फिटेनी, मारी आसो दिले जलमा, याडी बापेरो ऋण फिटेनी, मारी आसो दिले जलमा। जातीने जीवन आकार। ए जीवडान आकारेम लायवा। याडी छ रे बा। याडी छ। चालू विषय पर दत्ता धनु राठोड 21 रुपया, मंगलसिंग गोबरा चव्हाण इंदुरे सामुती 21 रुपया, उमेश राम राठोड इंदुरे सामुती 21 रुपया, मोहन फकीरा चव्हाण इंदुरे सामुती 21 रुपया, अक्षय राजेश चव्हाण 21 रुपया, रोशन राजेश चव्हाण 21 रुपया, राजेश देशा चव्हाण 21 रुपया, मायाबाई राजेश चव्हाण इंदुरे सामुती 21 रुपया, ओर सातोसात अशोक उत्तम राठोड, रेवाळ पापलवाडी, ए बापूरो मोटो भाणजो इंदुरे सामुती 51 रुपया, ए काकार आत्मान शांती मळणू करताणी, ओर सातोसात सोनू अशोक। क्या किया रे? वाह, वाह। तूने जीवन गमा दिया। शाबास। तूने जीवन गमा दिया। वाह, वाह। काई करीचे मारी। बरोबर। काई करीचे हवेली। वाह, वाह, वाह। काई करीचे स्टेटे। वाह, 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 वाह। अरे, हा। अतरा बरकायर बा। अरे, वाह, वाह। बरोबर छे। ये चालू विषय प्रिया विठ्ठल।